जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। जैजैपुर थाना द्वारा बेलादुला के गुड़ी चौक म चलित थाना के तहत जागरूकता अभियान चलाए गइस, जेमा पुलिस अउ पब्लिक के बीच आपसी तालमेल बने रहय। ई बेरा म सक्ती जिला के जैजैपुर ब्लॉक के अंतर्गत डिजिटल पंचायत बेलादुला के गुड़ी चौक म 7 बजे के आसपास लोगन मन ला जागरूक करे सेती मालवाहक गाड़ी, पिकअप, छोटे हाथी, ट्रैक्टर म सवारी नइ करे, सोशल मीडिया ले बच के रहे, मोबाइल फोन म कोनो अनजान नंबर ले ज्यादा गोठ बात नइ करे के बात कहिन अउ दारू पी के गाड़ी नइ चलाए के बात कहिन। संग ही संग गाड़ी चलावत बेरा हेलमेट पहिन के गाड़ी चलाए के बात तक ला कहिन हे। तो वहीं आप मन ला बता दी, चार पहिया गाड़ी म सीट बेल्ट लगा के गाड़ी चलाए के बात तक कहिन हे। ग्राम पंचायत बेलादुला के गुड़ी चौक म चलित थाना के आयोजन के बेरा म ग्राम पंचायत बेलादुला के सरपंच डॉक्टर नीरा शिवनारायण सिदार, सरपंच प्रतिनिधि शिवनारायण पंचगढ़ संग पंच प्रतिनिधि, ग्राम प्रमुख, युवा वर्ग, वरिष्ठ नागरिक, एएसआई लखपति प्रधान, प्रधान आरक्षक लक्ष्मी नारायण कंवर, आरक्षक मुकेश कश्यप, कामता मार्चे संग सीजी पंचायत न्यूज संवाददाता राम कुमार मनहर संग ग्रामीण जन मन मौका म मौजूद रहिन हे। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की रिपोर्ट। सर, आप मन के परिचय बता, जेन तरह के गांव-गांव जाके आप मन के द्वारा चलित थाना लगाए जाथे, का विषय ला लेके चलित थाना लगाए जाथे? थाना जैजैपुर पुलिस द्वारा श्रीमान पुलिस अधीक्षक के आदेश मुताबिक गांव-गांव जाके चलित थाना लगाए जाथे कि और मतलब जनसंपर्क अच्छा पुलिस और पब्लिक के बीच में बने। और अभी जोन गांव-गांव, जगह-जगह में छोटा हाथी और ट्रैक्टर, पिकअप, एमे जोन पब्लिक ला बैठा के लेथे, खासकर एकर बिल्कुल पूर्ण प्रतिबंध करना हे, ताकि हमर जनधन के एमे हानि नहीं होए। एकर बारे में हम जन जागरूकता अभियान चला के चलित थाना गांव-गांव में लगात हन। का का विषय में एजेंडा शामिल है सर? मुख्य रूप से कुछ एजेंडा शामिल होही? हाँ, मुख्य रूप से यह रहे कि जतकी भी मालवाहक थाना में सवारी में नहीं ढोना है, दूसरा शराब पी के वाहन नहीं चलाना है और बाकायदा कोई भी मोटरसाइकिल चलात हे तो हेलमेट के बाकायदा यूज करें और फोर व्हीलर में जो भी ये करथे ओमे सीट बेल्ट के बाकायदा लगाएं। ये चीज़ के अभियान अभी श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय के आदेश से हर गांव में चलित थाना लगाए जाथे, ताकि जन जागरूक होएं और पुलिस और पब्लिक के संबंध बने रहे। आज के शिविर कहाँ लगाए गए रहिस? आज के शिविर हर ग्राम पंचायत बेलादुला में लगाए गए रहिस, जोन में सरपंच महोदया, बीडीसी महोदय और गांव के प्रतिष्ठित नागरिक प्लस गांव के सम्मानीय सीनियर सिटीजन व्यक्ति सब झन उपस्थित होए रहिस। हाँ, मोर नाम विंटन साहू हे, मैं वीटीआई के पदस्थ हूँ, यहाँ थाना प्रभारी हूँ यहीं जैजैपुर में। अभी नवा नवा आए हँव, 2-4 दिन होवत मोला आए अभी। तो ये मोर थाना क्षेत्र के जतका गांव के जनप्रतिनिधि हे, सरपंच, उपसरपंच, कोटवार, ओकर मन के बैठक बलाए रहे हूँ कि गांव-गांव में जेन फ्रॉड के शिकार होवत रहिथे, है ना, ऑनलाइन फ्रॉड होवय, चाहे कई प्रकार के फ्रॉड होवत रहिथे, अउ गांव में फेरी वाला बदमाश आदमी मन घलो घूमत रहिथे, ओकरे बर सब बर बलाए रहे हूँ, जागरूक करे बर कि भाई सब थोड़ा सावचेत रहे रहू, अउ कोनो इस प्रकार के संदिग्ध आदमी मिलही तो ओकर खबर थाना में बतात रहू। बाहरी आदमी आके कहूँ गांव में रुकत हे तो ओकर सूचना थाना में देना है, ओकर आधार कार्ड थाना में देना है, वो आदमी थाना कोटवार के माध्यम से भेजवाना है। यही प्रकार के जैसे कि गांव मन में आजकल देखथन शादी बर बिहाव के सीजन है, तो ट्रैक्टर, पिकअप, छोटा हाथी मन में आदमी मन बारात चौथिया जावत रहिथे, तो वही सब में रोक लगाए बर आजकल देखत हन व्हाट्सएप में कई ठन न्यूज़ माध्यम से मतलब पता चलत रहिथे, सब झन ल पता रहिथे कि दुर्घटना बहुत ज़्यादा बढ़ जावत हे। तो वो सब में दुर्घटना में रोक लगाए और जो मालवाहक गाड़ी है वो मन में सवारी मन ल मत ले जाए, ओकरे मन बर गाँव वाले मन ल समझाए बर और मुनियादी कराए बर कोटवार मन ल कहे गए हे कि मालवाहक वाहन मन में सवारी मत ढोवे।